अजीज नाजरीन, मैं अयाद ज़रीफ आप तमाम देखने वालों को हमारे रोज़ के हक के सवाल प्रोग्राम की नई किस्त में खुशामदीद कहता हूँ। आज के प्रोग्राम में हम पिछले प्रोग्राम में मौसूल होने वाले सवाल का जवाब जारी रखेंगे कि मसीह ने पुराने अहदनामे की किताबों के साथ किस तरह बर्ताव किया। सवाल का जवाब जानेंगे हम छोटे से वक्फे के बाद। हम अपनी गुफ्तगू जारी रखे हुए हैं कि मसीह ने पुराने अहदनामे की किताबों के साथ किस तरह बर्ताव किया। हमने पिछले प्रोग्राम में कहा था कि जब मसीह 12 साल का था तो उसने खुदा के कलाम से परवरिश पाई और शरीयत उसके दिल में थी और वो खुदा के कलाम को समझता था और वो बुजुर्गों को जवाबात पेश करता था, ऐसे जवाबात जिन तक वो बुजुर्ग खुद नहीं पहुंच पाए थे। मसीह ने अपनी 3 आजमाइशों में शैतान के हमलों को खुदा के कलाम के जरिए नाकाम बनाया। इसी तरह मसीह ने सबसे छोटे हरफ यूद और सबसे छोटे शोशे का भी दिफा किया जब उसने खुदा के कलाम, खुदा की शरीयत और खुदा के अल्फाज को कायम व दायम रहने के बारे में कहा, चाहे आसमान और ज़मीन टल जाएं। लेकिन अगर हम यूहन्ना 10वें बाब की 34 और 35वीं आयत पढ़ें तो मसीह यहूदियों को जवाब देते हैं और फरमाते हैं, यीशु ने उन्हें जवाब दिया, क्या तुम्हारी शरीयत में ये नहीं लिखा कि मैंने कहा तुम खुदा हो? जबकि उसने उन्हें खुदा कहा जिनके पास खुदा का कलाम आया। और किताब मुकद्दस का बातिन होना मुमकिन नहीं। और ये जुमला कि किताब मुकद्दस का बातिन होना मुमकिन नहीं का मतलब ये है कि पाक साहिब का आपस में ताल्लुक टूट नहीं सकता। इसका मतलब ये है कि बाइबल की तमाम किताबें आपस में जुड़ी हुई हैं। इसलिए मूसा की शरीयत, तारीखी किताबें, नबियों की किताबें और शायरी की किताबें सब आपस में मरतूब हैं। पाक नविश्ते जुदा नहीं हो सकते। एक किताब कभी दूसरी किताब को बातिन नहीं कर सकती। ना एक वही पहली वही को मनसूख कर सकती है, कभी भी नहीं। तमाम पाक सहाइफ एक दूसरे के साथ जुड़े हैं क्योंकि नबूवत की कोई भी बात आदमी की मर्जी से नहीं हुई, बल्कि खुदा के पाक बंदे रूहुल कुद्स की तहरीक से बोलते थे। पुराने अहदनामों की किताबों ने मसीह के बारे में पेशनगोइयां की। मसीह आया और पुराने अहदनामे की किताबों को पूरा किया। वो उसकी तरफ इशारा करती थी अलामतों और सायों के जरिए, और मसीह आया और अपनी मौजज़ात में इन पेशनगोइयों को पूरा किया। यकीनन मसीह ने यूहन्ना 10 में ज़बूर 82 की 6ठी आयत के कलाम का हवाला दिया, मैंने कहा तुम खुदा हो। लेकिन एक और बात है, मसीह ने पुराने अहदनामा की किताबों को यहूदी रवायात से बचाया। आप जानते हैं कि पुराना अहदनामा ख़त्म हुआ और शरीयत यहूदियों के हाथ में थी, यानी पुराना अहदनामा। लेकिन जब एक ग्रोह जिसे फरीसी कहा जाता है ज़ाहिर हुआ, उन्होंने बाप दादा की रवायात कायम की और उन्हें पाक सहाइफ के बराबर दर्जा दे दिया। फिर उन्हें पाक सहाइफ से इस हद तक भी बुलंद कर दिया, अगर सहाइफ दाएं कहते तो उनके बाप दादा की रवायत बाएं कहती। यूं वो बाप की रवायात की पैरवी करते थे। यही वजह है कि खुदावन ने उनसे कहा, बस तुमने अपनी रवायात से खुदा के हुक्म को बेअसर कर दिया है। उसने मती 15वें बाब की 3री आयत में कहा, तुम अपनी रवायात से खुदा का हुक्म क्यों टाल देते हो? क्योंकि खुदा ने फरमाया, तू अपने बाप की और अपनी माँ की इज्जत करना, और जो बाप या माँ को बुरा कहे वो जरूर जान से मारा जाए। ये कलाम के अल्फाज हैं, लेकिन तुम कहते हो ये रवायत है। जो कोई माँ या बाप से कहे कि जिस चीज़ का तुझे मुझसे फ़ायदा पहुँच सकता था वो खुदा की नज़र हो चुकी, बस तुमने अपनी रवायत से खुदा का कलाम बातिल कर दिया। जब रवायत खुदा के कलाम होती तो उन्होंने रवायत को माना और खुदा के कलाम की नाफरमानी की। बस उसने उनसे कहा, रवायत और रवायत के अल्फाज को पकड़कर रखने से तुमने खुदा के हुक्म को बेअसर कर दिया है और खुदा की शरीयत को बेअसर कर दिया है। इस हालत में मसीह ने क्या किया? उसने रवायत की बिगाड़ के बरक्स पुराने अहदनामे के बेखता होने का दिफा किया। यहाँ मैं मसीहियों से ये कहना चाहता हूँ, अगर ऐसी रवायात हैं, बाप दादा या उस्तादों की बातें, और उन्हें कलाम मुकद्दस के बराबर रख दिया जाए तो खबरदार रहें, कहीं ऐसा न हो कि एक दिन ये रवायत कलाम मुकद्दस से भी बुलंद कर दी जाए। बाज़ कलीसियों में ऐसी बहुत सी रवायात और तरीके पाए जाते हैं जो खुदा के कलाम के बिल्कुल मुखालिफ हैं। लेकिन अफसोस की बात यह है कि लोग उन्हें मानते और उन पर अमल करते हैं क्योंकि वो रवायात को खुदा के कलाम से ज़्यादा मोतबर समझते हैं। हमें दोबारा उस पर लौटना है जो कलाम मुकद्दस कहता है। कोई भी अमल, इबादत या अकीदा खुदा के कलाम के खिलाफ हो, उसे मुकम्मल तौर पर रद्द कर देना चाहिए, तमाम सहाइफ और सिर्फ पाक सहाइफ। लेकिन मसीह ने दर हकीकत और क्या किया? मसीह ने तमाम किताबों की तस्दीक की जो पैदाइश से लेकर दूसरी तवारीख तक हैं। मैं दूसरी तवारीख क्यों कहता हूँ?
کیونکہ اس کتاب کا اختتام تاریخی طور پر ملاکی کی کتاب سے مطابقت رکھتا ہے جو کلام مقدس کی آخری کتاب ہے زمانی ترتیب کے لحاظ سے، یعنی اسیری کے بعد واپسی کا دور۔ متی 23:35 میں مسیح یہودیوں سے اس بارے میں بات کر رہا ہے جسے مجموعی گناہ کہا جاتا ہے۔ اس گناہ کے بارے میں جو نسل در نسل جمع ہوتا رہا ہے، اس نے ان سے کہا، یہاں مرقوم ہے تاکہ سب راست بازوں کا خون جو زمین پر بہایا گیا تم پر آئے، راست باز حابل کے خون سے لے کر برکیہ کے بیٹے زکریا کے خون تک جسے تم نے مقدس اور قربان گاہ کے درمیان قتل کیا۔ سوال ہے حابل کا کہاں ذکر کیا گیا؟ پیدائش کی کتاب میں۔ اگلا سوال یہ ہے برکیہ کے بیٹے زکریا کو کہاں قتل کیا گیا؟ صحائف میں کس کتاب میں اس کا ذکر ہے؟ تو اس کا ذکر ملتا ہے ہمیں تواریخ 24 باب 20 آیت میں۔ گویا حابل اور زکریا کے ان دو واقعات کا ذکر کر کے جو پیدائش اور دوسرے تواریخ میں ہے، مسیح نے ان تمام کتابوں کی سچائی کی تصدیق کی، پہلی کتاب پیدائش اور آخری کتاب دوسری تواریخ کی جو کتاب ملاکی کے ساتھ مطابقت رکھتی ہے۔ چنانچہ اس نے عہد عتیق کی تمام کتابوں کی سچائی کی تصدیق کی اور یہ بھی کہ یہ واقعات پرانے عہد نامے میں بیان ہوئے ہیں۔ نہ صرف یہ بلکہ مسیح نے صدوقیوں کو کلام مقدس سے ناواقفیت پر ملامت کی۔ اس نے کہا تم گمراہ ہو اس لیے کہ نہ تو تم کتاب مقدس کو جانتے ہو اور نہ خدا کی قدرت کو، کیونکہ حقیقت میں یہ صدوقی نہ تو کسی روح پر ایمان رکھتے تھے اور نہ فرشتے پر، وہ آخرت پر ایمان نہیں رکھتے تھے۔ آج کی اصطلاح میں وہ لبرل تھے، وہ آپ سے کہتے ہیں ہم صرف اسی پر ایمان رکھتے ہیں جو ہم اپنی آنکھوں سے دیکھتے ہیں، لیکن حقیقت میں آخرت ہے۔ ہاں، ہمارا ایمان ان چیزوں پر ہے جو آنکھ نہیں دیکھ سکتی۔ ہم ایمان رکھتے ہیں کہ فرشتے ہیں، اور ہم ایمان رکھتے ہیں کہ روحیں ہیں، ہم ایمان رکھتے ہیں کہ قیامت ہے، اور ہم ایمان رکھتے ہیں کہ ایک نہ نظر نہ آنے والا خدا ہے۔ مسیح نے ان سے کہا تم گمراہ ہو، نہ کتاب مقدس کو جانتے ہو اور نہ خدا کی قدرت کو۔ میں آپ سے کہنا چاہتا ہوں مسیح نے کتاب مقدس کے تاریخی واقعات کو سچا ثابت کیا۔ افسوس کے جدید دور پچھلے زمانوں کا ہی عکس ہے۔ منبر پر استادوں کی بدعتیں اور جھوٹی تعلیمیں جو کہتے ہیں کہ پیدائش کی کتاب ایک افسانوی کتاب ہے۔ پیدائش کی کتاب ایک افسانہ ہے۔ پیدائش کی کتاب کے پہلے سے 11ویں باب تک کے واقعات علامتی، دستاویزی اور افسانوی ہیں، لیکن مسیح نے کیا کہا؟ مسیح نے نوح اور طوفان کو تاریخی طور پر سچا ثابت کیا۔ متی 24 باب زیتون کے پہاڑ پر دیے گئے واعظ میں کہا جیسا نوح کے دنوں میں ہوا ویسا ہی ابن آدم کے آنے کے وقت ہوگا۔ مسیح نے یونا اور مچھلی کو تاریخی طور پر سچا ثابت کیا۔ جیسے یونا 3 دن اور 3 رات بڑی مچھلی کے پیٹ میں رہا، ویسے ہی ابن آدم 3 دن اور 3 رات زمین کے اندر رہے گا۔ متی 12 باب 40 آیت میں مسیح نے نر و مادہ کی پیدائش کی تصدیق کی۔ مرکز 10 متی 19 میں وہ فرماتا ہے لیکن خلقت کے شروع سے اس نے انہیں مرد اور عورت بنایا۔ مسیح نے لوکا 10:12 میں سدوم اور عمورہ کی تباہی کے ذکر کی بھی تصدیق کی ہے جب اس نے اس شہر کے بارے میں کہا جو رسولوں کی منادی کو رد کرے، اس دن سدوم کا حال اس شہر سے زیادہ برداشت کے لائق ہوگا۔ عزیزو، مسیح نے پرانے عہد نامے کے واقعات اور شخصیات کی سچائی کی تصدیق کی، اور خاص طور پر پیدائش کی کتاب میں۔ اگلی قسط میں آپ سے پھر ملاقات ہوگی۔ خداوند آپ سب کو برکت دے۔